अस्सलाम जी, वैसे आपसे ऑफिशियल में मैं आपको कहता हूँ खुश आमदीद। कभी कभी मामला इस नहज पे पहुँच जाते हैं कि फिर आपको लब कुशाई करना पड़ती है और सारे मामला जो है वो खोल के सबके सामने रख देने पड़ते हैं, चाहे आप उसको छुपाने के लिए कितनी ही जस्तजू कर लें या अपने अंदर जितने ही मुआहदे कर लें अपने साथ, लेकिन होता ये है कि आपको फिर कहीं ना कहीं लब कुशाई करनी पड़ती है। यही शायद पाकिस्तान की सियासत के अंदर इस वक्त हो रहा है और एक दूसरे की जो है वो टांगे खींचने का सिलसिला जो है वो जारी है। अलबत्ता कप्तान के सनसनीखेज बयानात को तो फ़िलहाल एक तरफ रखने के बाद कप्तान के लिए जो दीगर मामला सामने आ रहे हैं उन पे बात कर ली जाए। ख़बर शायद आपको थोड़ी अजीब सी लगे, लेकिन वक्त से पहले है और बड़ी अहम है कि कप्तान के ख़िलाफ़ और खिलाड़ियों की उम्मीदों पर पानी फेरते हुए अगर कोई इस वक्त सबसे पहले मैदान में कूदने वाला है तो वो शायद शेख रशीद अहमद साहब है। खबर आपको शायद थोड़ी सी जो है वो परेशान कन लगे, लेकिन शायद ऐसे ही होने जा रहा है। और बनी गाला से इतलात मैं आपको दे दूँ, बनी गाला से इतलात आती तो बहुत कम है क्योंकि अंदर की इतलात वहाँ से आना जो है वो एक बिल्कुल नामुमकिन सा अमल हो जाता है, लेकिन जब जो इतलात आती हैं वो फिर आपके सामने ज़रूर रख दी जाती हैं। इमरान खान साहब ने अपने करीबी हल्का अहबाब को और करीबी रुफ़का को जो है वो बावर करवा दिया है कि मैं, लफ्ज़ सख्त है, कि मैं शेख रशीद को जो है वो शायद देखना भी नहीं चाहता। बनी गाला के दरवाज़ों पर बंद कर दिए गए। खबर इंतहाई अहम है लेकिन इसके पीछे कुछ महरक़ात हैं। शेख रशीद अहमद साहब ने पिछले दिनों कहा है कि अगर ये ख़त का बयानिया नहीं होता हमारे पास तो हमारे पास कुछ भी नहीं होता, और उनका एक टीवी चैनल को इंटरव्यू देते हुए बड़ा सनसनीखेज़ इंकशाफ ये था कि ये ख़त जिसने भी बनाया उसने इमरान खान की और तहरीक इंसाफ की बहुत ज़्यादा मदद कर दी है। ये पॉलिसी बयान था या ये इत्तिफाकिया एक सीनियर पॉलिटिशियन की ज़बान से अदा हो गए लफ्ज़? कहानी दोनों तरफ है और दोनों तरफ की कहानियों में दो दो रुख हैं। पहली तरफ दो रुखों पे अगर बात की जाए तो पहला रुख इसका ये बनता है कि शेख रशीद अहमद साहब शायद उनकी उम्र इतनी हो गई है कि वो जज्बात में जो है वो कुछ ऐसी बात कर गए जो उन दिनों ज़राए इब्लाग पे और इमरान खान के मुखालिफ जो ग्रुप है उनकी जानिब से हो रही थी, तो शायद वो ऐसे ये बात कर गए। दूसरा रुख ये है कि उन्होंने सोची समझी, एक सोचा समझा उनका इरादा था इस बात को करने का जिससे वो शायद किसी का मोरल डाउन करने की कोशिश कर रहे थे। तो ये दो रुख आते हैं। अगर इन दोनों रुखों को आप मुस्तरद कर दें कि एक सीनियर सियासतदान ऐसे कैसे बात कर सकता है और एक इमरान खान के इतने करीबी रहने वाले सियासतदान साहब जो हैं वो इस तरह से कैसे उनके खिलाफ अचानक हो सकते हैं, लेकिन दोनों रुख, तो फिर दूसरे रुख की दो तस्वीरों पर बात कर लेते हैं। क्या शेख रशीद अहमद साहब इस बात से नाला हो गए हैं कि इमरान खान की जानिब से जो मुसलसल बयानात और जो एक तनकीदी बयानात का सिलसिला, तो शेख साहब चाहते हैं कि इमरान खान साहब ये बयान ना दें? एक रुख ये, और दूसरा रुख ये कि शेख रशीद अहमद साहब को जब पता चला कि इमरान खान साहब जब पेशावर से बज़रिया हेलीकॉप्टर सवाबी के लिए रवाना हुए थे और सवाबी उतरने के बाद उन्होंने ट्रक पे चढ़ने के बाद तो ये लफ्ज़ कह दिया था कि शेख रशीद मुझे यहाँ नहीं चाहिए। बाखबर ज़राए से इत्तलात है। ये उस वक्त की बात है जब आज़ादी मार्च का काफ़िला सवाबी टू इस्लामाबाद बाय रोड खान साहब जब हैं अपने हेलीकॉप्टर से सवाबी में लैंड किए थे। ये तस्वीर के दो रुख यहाँ पर आ रहे हैं, दूसरी तस्वीर के दोनों रुख। तो अब अगर शेख रशीद अहमद साहब को बनी गाला के दरवाज़ों पे बंद हो गए हैं तो फिर एक पाँचवा रुख तीसरी तस्वीर का ये बनता है जिसका दूसरा रुख अभी आना बाकी है। और तीसरी तस्वीर का पाँचवा रुख ये बनता है सरकार के एक छोटे शेख साहब हैं जो मस्जिद नबवी में शोर शराबे के मामले पर जो है वो थोड़ा सा उनके साथ जो है वो मामला ख़राब हो गया। मामला क्या ख़राब हो गया? जैसे ही वो पाकिस्तान सरज़मीन पाकिस्तान आए हैं एयरपोर्ट से उनकी हुई है गिरफ्तारी और शेख रशीद अहमद साहब को इस बात का गुस्सा है कि शायद कप्तान ने या PTI के जो सरकर्दा रहनुमा हैं उन्होंने उनकी मदद नहीं की उनके भांजे को। अच्छा, ये एक आम फहम एक मशहूर है कि शायद ये शेख रशीद साहब के भतीजे नहीं है, भांजे, तो उनको बचाने की कोशिश नहीं की। तो क्या शेख रशीद साहब को इसका गुस्सा है? लेकिन एक सीनियर पॉलिटिशियंस को इसका गुस्सा तो होना नहीं चाहिए। अलबत्ता मुख्तसर ये खबर है कि शेख रशीद अहमद साहब के लिए बनी गाला के दरवाजे बंद हो गए हैं और अब शेख रशीद अहमद साहब के लिए अगर बाई इलेक्शन या इलेक्शन के अंदर रावलपिंडी लाल हवेली वाला जो टिकट है, जो उनकी जो सीट है, वहाँ से PTI अपना कैंडिडेट खड़ा करेगी। और अगर PTI ने अपना कैंडिडेट खड़ा किया तो शेख साहब की सियासत तो फिर चले आने वाला वक्त बताएगा। दूसरा मामला ये है कि IMF और महंगाई और पेट्रोलियम मसनूआत की कीमतों में इजाफे को लेके इमरान खान के जो है वो मामला आ गए हैं। अच्छा, मज़े की बात है कि वो सितारों का जो हाल बताते हैं ना, बड़े बड़े पाकिस्तान के जो एस्ट्रोलॉजिस्ट हैं, उनकी पेशगोइयों के बाद तहरीक इंसाफ के कुछ कारकुनान ने पिछले चंद महीनों में एहतजाज भी किया क्योंकि उनका कहना यह था कि इमरान खान की हुकूमत जो है वो वेंटिलेटर पर थी
اور اس کو بچا لینا کوئی معجزے سے کم والی بات نہیں تھی، اور یہی پیش گوئی ان کی صحیح ثابت ہوئی. تو وہ پی ٹی آئی کے ورکرز کے لیے اچھی خبر یہ ہے کہ وہی حضرات جو ہے وہ اب یہ پیش گوئی کر رہے ہیں کہ عمران خان کے ستاروں کی چال جو ہے نا تھوڑی سی مختلف ہو گئی ہے، اور وزیر اعظم کی شیروانی وہ دوبارہ پہن سکتے ہیں. یہ آپ کے لیے اچھی خبر ہو گئی جو بھی پی ٹی آئی کا سپورٹر ہے. اینی ملک سنبھال نہیں سکتے تو حکومت کیوں گرائی تھی. اب یہ والا جو ایشو ہے نا، یہ ایشو سیدھا سیدھا سا آ رہا ہے مسلم لیگ نواز کی بیڈ گورنر کے جو بھی معاملات ہیں، آئی ایم ایف کے معاملات ہیں. اچھا یہ لوگ کہہ رہے ہیں کہ یہ قسط اور یہ جو معاملات ہیں، شوکت ترین کا وہ $27 ارب والا بیان بھی اس کو آپ مد نظر رکھیے گا کہ سر یہ معاہدہ تو آپ نے کیا تھا، تو اب تو اس کے ثمرات ہیں، اور یہ ثمرات تو ہم سب نے کھانے ہیں. پھل بہت میٹھا ہے اور جتنا زیادہ کھائیں گے اتنی جلدی جو ہے وہ افاقہ ہوگا. تو پیٹرولیم مصنوعات کی قیمتوں کے حوالے سے بری خبر یہ ہے کہ یہ ابھی 233 روپے 86 پیسے پہ نہیں روکنی ہے. اس نے جانا ہے کم سے کم 270 روپے میں. نون لیگ کے ذرائع یہ کوٹ کروانے کی کوشش کر رہے ہیں کچھ یوٹیوبر سے اور کچھ اپنے میڈیا سیلز کے ذریعے سے کہ اب 15 دن کے لیے پبلک کو ایٹ لیسٹ 15 سے 20 دن کے لیے عید کے قریب جیسا وقت آ رہا ہے کہ لوگوں کو اس بات کا دلاسا دے دیا جائے کہ جناب اب پیٹرول کی قیمتیں جو ہیں وہ یہاں رک جائیں گی. لیکن ایسا نہیں ہے. 22 جون کی تاریخ آپ یاد رکھیے گا کہ 22 جون کو جو ہے وہ ایک اہم دن ہے. پچھلے 3 ادوار جو ہیں آئی ایم ایف سے مذاکرات کے وہ تقریباً ناکامی کی صورت میں، آپ اس کو ویسے ناکامی تو نہیں کہہ سکتے کیونکہ وہ مزید اپنی شرائط رکھ دیتے ہیں اور معاملے کو آگے لے جاتے ہیں. ابھی 11 تاریخ کو جو ایک میٹنگ ہوئی آئی ایم ایف کی تو وہ قسط کی رقم جاری نہیں ہو سکی. 22 تاریخ کو جو ہے ان کے ایگزیکٹو بورڈ کے جو ممبران ہیں ان کا ایک اجلاس ہونے جا رہا ہے 22 جون کو. 22 جون کو فیصلہ ہونا ہے کہ آپ کے پیٹرول کی قیمت اور کہاں جانی ہے. تو خبر یہ ہے میری طرف سے کہ انا للہ و انا الیہ راجعون. زیادہ صداقت اس خبر میں ہے کہ 270 سے 275 کا جو ہے وہ پیٹرولیم مصنوعات پہ. بڑی بات یہ ہے کہ ہمارے پاکستان میں جو ہے وہ پرائس کنٹرول ڈپارٹمنٹ کا جو ہے نا وہ اتا پتہ لاپتہ ہے، اور پرائس کنٹرول کا کوئی محکمہ کام نہیں کر رہا. غلہ منڈی سے، فروٹ منڈی سے، سبزی منڈی سے، تھوک مارکیٹوں کے ریٹ جس کا جو دل چاہتا ہے وہ مختص کرتا ہے. وہاں سے ہول سیلر اپنا ریٹ اٹھاتا ہے، بوریاں ڈمپ کرتا ہے، 4-5 دن قلت پیدا کرتا ہے، اس کے بعد اپنا ریٹ کھولتا ہے، ریٹیلر اپنی مرضی چلاتا ہے. تو سر یہ حالات ہیں، اور یہ حالات فی الحال ایسے ہی رہیں گے، اور الیکشن ہوتے ہوئے دکھائی نہیں دے رہے. پی ٹی آئی کے سپورٹرز کے لیے اچھی خبر یہ ہے کہ ستاروں کا حال تو عمران خان کے فیور میں آ گیا ہے. شیخ رشید احمد صاحب کے حوالے سے خبر یہ ہے کہ بنی گالہ کے دروازے بند ہو گئے ہیں. مہنگائی پہ تنقید برائے تنقید کا سلسلہ جاری ہے. معاشی صورتحال کچھ بھی ہو، یہ جو سیاست کے اصول ہیں نا یہ وہ والے نہیں ہیں جو اصول سیاسیات میں پڑھائے جاتے ہیں. یہ وہ والے ہیں جو جب ہمارا دل چاہتا ہے تو ہم بنا لیتے ہیں. آپ نے بہت زیادہ خیال رکھیے گا. ولاگ پسند آئے تو شیئر ضرور کر دیجیے گا، اور انشاءاللہ کوشش کروں گا کہ کراچی کے حوالے سے بھی کچھ خبریں آپ کو جلد پہنچاؤں.